यूपी से बिहार ल जानू नमवा हमर खिलो, तिलक में राइफल जे मिलो। बदमाशी के दूर क दे अब तोर सारा भरम, हर काम में हम जहिया धरम। दूसरा के कहला पगनी गलत दिशा में बह, हमरा से औकात में रह। सरवा ओरिजिनल कौन गाउले है? एक के धुनवा एक के गनवा कुल मिले गावत हमें। रंगदारी के बात न करो, सगरो बाटे हाला, राइफल से खूंटा ठोकाना। लगता ई ओरिजिनल है, एकर वीडियो आइल बा। निहारी कानत में करा बाप के घिसल पुठा, बेटा ठोके राइफल से खूंटा। हैं? तरीके लगता ई ओरिजिनल है। बड़े बड़े बदमाशन के सहकल छूटी जाला, यूपी में बक्सल जाला। का बुझाए? हैं? रे बाप, कौन ओरिजिनल है पता नहीं चलता, आ चोर कौन है ये नहीं पता चलता। आप लोग बताओ ना के चोर है।